शाम के बेरा इंसान ह भगवान के नाम लेथे, त हमर घर बहू के नाम ले ल पड़थे। बिहान ले आती, चाय पानी देती, त कहाँ? कुछ बोले कर ना ओला। का बोले हँव मैं हा? का बोले हँव मैं हा? का बोले हँव? बहुत छांट के तो लागे बहू, शहर वाली हे, पढ़े लिखे हे कहिके। देखा थे चाल ह ओकर। अभी बिहान ले चाय तक के दर्शन नहीं होए। मिलही, मिलही, शांत रहो। अरे आ ना वो, भैरी हो गेस का हो? नहीं सुनाई देते तोला? का होगे माँ? ए दे चाय तो लात रहे। ए चाय देख बे रे। ले बाबू चाय। थोड़ा सा उकेरहे ले आए कर। अरे लेट हो गिस। अरे ए वाला माँ के हरे, ए आपके। दे दे। हाँ, ठीक, लो चलो, माँ। चलो। तो चाय देख बे रे। थोड़ा सा लेट होगे माँ, लो ना पी लो आप। महारानी बरोबर सूते रहिथस। नहीं, मैं शक्कर के बदना आदा के पच ले सीठा लगे जाथे, घुसुर घुसुर पियत जाथे। मोला बने लगत हे। मोला बने लगत हे, हाँ, बने नहीं लगी तोला। बेंदरा कहाँ जानी अदरक के स्वाद ले। ओहो, टार एखर ले ना, रात दिन के कचर कचर के सेतर ना, मैं टार मैं दूसरा बना देता हूँ। चल। रहन दे, रहन दे, तोर कैसे बनाथे तेला मैं जात हूँ भाई, रात दिन के कचर कचर के सेतर, मैं जात हूँ मैं। लो ना माँ, कम से कम थोड़ा सा तो पी लो। का पिया ये चाय ला, चाय है? ये पानी भर के दे, एकदम ठंडा ठीक ठाक। ऐसना अपमान नहीं करे माँ। ऐसना अपमान नहीं, जा अपन काम ला कर। बड़ा है शहर के बहू, शहर, यही चाल के सीधे इंसान शहर के बहू नहीं लावे। का होगे दाई, बिकट का कंधर सुनाई देत हो? का होही, लाहे बहुत सुग्घर बहू। का हो? एक ढंग से चाय बना के नहीं दे सकत हे। कतनो अच्छा बना के दूं, तब भी मोला सुनाथे। कतनो अच्छा करूं, तब भी मोला सुनाथे। कभू चाय बर बोली, कभू खाना बर बोली। काय होगे वो नंदिया कस धार बोहावत हस? का होगे कहिथस जी? का होगे? माँ ला चाय बना के दे रहे हँव, त तोर पचरा सिट्टा चाय ला बोलिस हे, अदरक उदरक सब डाल के दे हँव। हाँ, माँ झूठ बोलय नहीं। निकाल ले, एकदम पचरा कस चाय हे, तहीं पी, तो टोटा काट ले, पी ले पूरा चाय ला। धर ठूस ले। तहूँ सुना ले। तहूँ सुना ले करत हस। हमला जइसना हे तइसना तो हम बनाबो। जइसना हे तइसना बना, चाय बना त ढंग के बना चाय ला। हमर घर म हम कभू बर्तन नहीं मांजे निया, रगड़ा टूटत ले जौआ भर भर के बर्तन मांजत हन दई। कतनो अच्छा करके देंगे तब ले सुनाथव तुमन सब के सब झन मिलके। अरे जा तो जी, चाय वाय लेके आबे। चाय पिए के मन लागत हे। हाँ। रहो, देखत हँव मैं बना के ले। अउ बिस्कुट उस्कुट होही तेनो ले आबे। हाँ, हाँ। ठीक? हाँ, रहो लेके आवत। जा जल्दी जा भाई। लावत हँव, चाय लेके आवत। हाँ, हाँ, जा जल्दी लेके आ। बिस्कुटो ले आबे ना। हाँ, हाँ। हाँ। चाय हवय, चल रे दादा, मोको चाय बनाए बर नहीं परे, यही के ढार के लेके जात हँव। माँ घलो बुला ले हँव। चल, बिस्कुट कहाँ हे? ये ले जी चाय। बिस्कुट घलो ये लेवा। हाँ, ला। बोर बोर के खाबो ही का। हाँ। Oh no! खाबो मस्त। हाँ। मजा आ गई। माँ घलोक बुला लेथँव। हाँ, बुला ले ना अम्मा ला। माँ, ए माँ, माँ, हाँ? ए माँ। बता। आ ना, ये दे चाय पी ले माँ, ये दे बिस्कुट हे, खा ले, आ बैठा। बैठ, बैठ, बैठ। अरे बने बहू हे गा, बने ख्याल रखे दे, जानत हे के टाइम में मोर खाए नहीं हे, खाए नहीं के। तो चाय हे अउ बिस्कुट हे, खा ले माँ। हाँ। ए दे हमू मन चाय पियत हन, तुहू मन बने करे। बहू अइसने बहू खोजत रहे मैं हा। का कहिबे ओला, कतेक समझाबे, ले ना, बढ़िया मैं या करे हँव, ले पी चाय अउ बिस्कुट का खा। अरे मस्त बने चाय हे, एक नंबर। ले दे, अब मिठाई से चाय हे गा। हाँ, ले पी ले, खा ले। ए लेवा ना जी, तुहन मन चाय, ए बिस्कुट। लेवा ना, खावा मैं, हाँ, नहीं, नहीं, नहीं। लेवा, अम्मा ल खावा, बाबू, तहूँ खा मस्त। अभी पेट मन गिस गा। लेवा, लेवा, खावा, खावा, खावा। ये दे मस्त मिठाई से गा, चाय अइसने बहू होना चाहिए, मस्त। हाँ, माँ, पी ले, पी ले। अरे, त बहू काखर हे अम्मा? मोरे अउ काखर हे? अउ काखर पत्नी हे? मोर पत्नी हो, मोर। Oh no! जानत हो गा, देखे हँव। तबे तो बढ़िया हे के। त कइसे चाय ला अच्छा नहीं बनाही? तो शहर वाली मन बढ़िया जानथे। अच्छा लगिस हे माँ चाय ह? हाँ, बढ़िया लगिस बेटी, बढ़िया। बढ़िया बने हे। ले नोनी, ये दे चाय नाश्ता कर डरे, बने लगिस हे। हो गे अम्मा? हाँ, हो गे, तुमन खा ले। हाँ। मैं तो गाँव में देख के आथंव, का करत होही, वो देखत हंव तेला। हाँ। हाँ, हाँ। हाँ, ले, ठीक। ठीक, जा। मैं खा लेथंव जी। हाँ, हाँ, ले खा, दबा के खा, मस्त। भूख लागत हे। चाय बिस्किट, जान दे। बिहनिया ले 4 बजे ले उठे रहिथंव, बहारना बटोरना, बर्तन भांड़ा मांजना, सबके कपड़ा लत्ता धोना, मोला कुछु भी काम बूता कर दो, तेला मन पसंद ही नहीं करे। एक झन आहे महारानी, पता नहीं कोन जनम के का ओला मिले हे, वह फल तेन, सब कोई ओखर बड़ाई करथे। एक मही हंव जेकर बुराई करथे। इखर रात दिन के हर काम बूता म 10 ठन मोला ताना सहे ल पड़थे। पता नहीं भगवान मोला कोन दिन ओ दिन ला दिखाही, जेन दिन एमन मोर बड़ाई करय। बहुत तंग हो चुके हंव मैं जिंदगी से। इमन सुना सुना के एक दिन अइसे लगथे कि मोला मार डालही। एक झन मोर सास, सुबह ले उठ जा, बिहनिया ले रांधी बटोरा, बहार, बर्तन ला मांज, कपड़ा धो, सब काम ला मोला बोलही। हैं? एक झन लाए महारानी ला, वो कभी कोई काम नहीं करे। मैं तो एकदम परेशान हो गई इंसान मन के चक्कर। तैं का बुराई करथस मोर माँ बाप के बे? नहीं बोले हंव। का बुराई करथस मैं? कुछ भी नहीं बोले हंव। हैं? मैं कुछ नहीं लफर लफर अभी तोर जुबान ह चलत हे, तैं काय? नहीं बोले हंव जी। कइसे नहीं बोल? मैं नहीं सुने हंव? लफरनी टाइप के लफर लफर मारथस, मोर दाई ददा के बेइज्जती करथस। का बेइज्जती? का बेइज्जती करे? मारबे, मारबे। देखो, बात बात करथस, जुबान लड़ाथस। तैं मोला मारबे, हैं? तैं मोला मारबे। तो छोड़हूं, पूजा करहूं तोर मैं। नहीं। हैं? मोर दाई ददा के बुराई करबे, तोर पूजा करहूं। गाड़ दूं तो साले पड़ा पड़ जात हे मैं ना। एक बात बता मोला जी, हद से ज्यादा मोला भी बर्दाश्त करत होगे। देखा नो, जब से तैं मोला बिहाव के लाए हस, का दे हो तुमन? का दिस तोर दाई अउ का दिस तोर ददा? बेचारा हो तो अच्छा हे, सीधा साधा मोला ससुर मिले, हाँ। मोर बाप कस। लेकिन तोर दाई करहिन, मोला कतना काम बूता करहिन मत बोल, करहिन मत बोल मोर दाई, करहिन मत बोल, बतात हंव। नहीं साले घिल्ला घिल्ला मारहूं तोला मैं रोड में, बता दिहंव। हमर जुबान ला ना संभाल के बात करे कर। माँ बाप हे, सास ससुर हे तोरो हा। कतना ला सहंव मैं, कतना ला, कतना ला सहंव, कतना ला सहंव, कतना ला सहंव, बता। का चाहत हस तैं हा? बहुत कुछ सहंव। का चाहत हस? मोला न्याय चाहिए तुम्हर मन से। का न्याय चाहिए? तोर से का न्याय हो, तोर न्याय चाहिए, बता तो। बता नहीं, कान पर, कान पर से हम। हैं? हैं? ओ, क्या था वो? बोलबे तबो बेकार, नहीं बोलबे तबो बेकार। हर चीज में मोला सहे ला पड़थे। मैं ये सितम ला कतना ला सहिहूं, कब तक सहिहूं? साले बहुत जुबान चलाथे, जुबान ला संभाल के रखबे, आज के बाद बतात हंव। Oh no! दिमाग खराब मत कर, बहुत टेंशन हो गे मोला तोर नाम से। 2 मिनट के काम ला 1 घंटा लगाथे। इहाँ भूख म जीव ह कल्लाथे। हमर जमाना म देखे रहे, हमन 4 बजे उठ के भात ला दलान करत रहे, 6 बजे इंसान खा के चल देत रहिस हे। अउ ए मन ला देख ले। जानत हंव मैं तोर 4 बजे के उठाई ला, लपर लपर मारत हस। ज्यादा मत गोठिया कर। खाली मैं जात हंव मैं, हाँ। जा ना, तो मैं का करंव? आज खाए पिए ल देहा के नहीं देवा तुमन हवो, हैं? का होगे दाई? आज लाखन रखे के विचार हे का? नहीं, नहीं, आओ ना, आओ। भूख के मारे जीव ह कलबलाथे, एक झन के दूध ध्यान नहीं देते। ए दे, आओ, ए दे, केला हवे, आओ, ए पर बैठ हो, ए पर बैठ। ए दे, केला हे, खाबो। ए दे, केला हे, मस्त खाते हैं, चल। तुही मन बस मन ला मोर परवाह हे गा, वो मन ला का कहंव मैं ह? खाए हस कि पिए हस, तेला तक ला नहीं पूछे। ए ले, ले ना, अम्मा, पांचों उंगली बराबर नहीं रहे, वो कैसे करबे? ले, ले, ले केला खा ले। टेंशन मत ले ज्यादा, ले खा केला। मोर सुंदर बहू हच वो, मैं ना कभू का कथे, का बोलथे ना, पुण्य करे हों, अतका सुघर बहू पाए हों। हाँ। मोर हर चीज के ख्याल रखथे। तो हम नहीं रखबो तो कौन रखही माँ? हम ही मन तो रखबो ख्याल, ऐसे नहीं कहे। खाना। हाय। खाना। लगिस हे ठीक। का? खा तो हाँ जी। अरे दे तो मैं, ए ले भाई, भौजी अउ बाबू ल दे के आत हूँ दे। कहाँ जाथस तैं रे? अरे देख, केला ल अम्मा दे देथंव, भौजी अउ बाबू ल तको दे देथंव। बैठ, बैठ ए मेर। का हो गया? बैठ बोले हंव ना। दे। ले, ले। अपन पेट ला देखे कर। ओतका मोला परवाह रहितिस ना, तो सुबह रांध पसा के दे देतिस। इहाँ सास ह, दाई ह, भूख म मरत हे, तेला देखे बर नहीं हे। अब ले ना, कैसे करबे अम्मा? कैसे करबे? तो अपन खा चुपचाप रही। हाँ, ले भाई, दे। दे, मम्मी, खा लिया। धर ले। आय, मोर बारी सबे धर ले जेता है। धर, धर। तहूँ कपटा हस रे। ओ, तो आज जाने हैं। दे ना माँ, छिलका का। छोड़ ना ता। अरे रे। दे। दे, तोर। काला देना है? रुक ना, बनात हंव। ए, जा तोर बाबू ल दे देबे, ठीक? सही? हाँ, जा। अरे, ठीक है। सही कहे अम्मा, महूँ अब यही अइसनेच कहिहौं। अइसने करना चाहिए, जानथा, दबा के रखना चाहिए, नहीं तो ना सर में चढ़ के ना तांडव करथे। हाँ, हाँ, हाँ। ये मन हा। हाँ, महूँ अइसनेच करिहौं। चल, दीदी, काम ला देखबो का। चल, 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 अम्मा, चल। बाबू। Oh no! बाबू। काय बेटा? बाबू। काय बेटा? ए दे, तेरे लिए कई लाया हूँ मैं बाबू। दे, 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 दे बेटा। केला ला हँव बाबू, खा के दे। छिलका हे बेटा। तो हमन खा देन केला ला, जाए छिलका ला फेंक देबे। तो जब नहीं होय हे बेटा, जितना ते सोचत हस गा। हाँ। हैं? हाँ, जा अउ फेंक देबे, जा। ठीक हे, जात हँव बेटा। खाना पीना बन गे, जात हँव बारी डहर, पैरा ह पूरा फैले फैले हवय, तेला जतन देत हँव। जल्दी जल्दी के। अरे कहाँ हे? खाना वाना निकाल तो, भूख लगत हे बहुत कस के भाई। निकालो। हाँ। हमी दूनों जी बस थोड़ी न खाबो, अम्मा बाबू घलोक बुला लेवा ना। अच्छा, हाँ। हाँ, उहन का बुला लेवा, तहाँ फिर निकाल देत हँव। ठीक, ठीक, ठीक। लेके आवा बुला के। अम्मा, ए बाबू। का बेटा? अरे चलो भात खाओ भाई। चलो। चल, अभी चल, चल, तो बहुत भूख लगत भाई, चला। पेट में चूहा कूदत हे। चल, चल तो। चूहा नहीं, हाथी। हाँ। चला, चला, निकाल भाई खाना। चला डोकरा, लाइन लगा के, अभी पारी आइस, चा। आवा बैठा, चला बैठा। बैठ बाबू। भात खाए बर लाइन लगाए पड़थे। का करबे? सब तोरे बोलस नहीं कुछु। मोर नंबर चलथे, खुसुर खा। अतका सुघर मैं बहू पाए हँव, तैं निनासत हस। अरे काखर डौकी बाबू। हाँ? बेटा छाँट के लाए हँव। अरे, जानथस ना। चुप रह, खाली जानथस, सकल चकचक ले नहीं रहे। त का होथे? सकल बस नहीं होवय। हाथ गोड़ ला चलना चाहिए इंसान के। चला लावत हँव खाना। तो लेके आ भाई जल्दी, भूख लगत हे। आराम से करथस तहूँ ह। लेवा बाबू। हाँ। माँ। हमर बेटी कतका सुघर लाइस हे गा। एला कहिथे बहू, ओला देख लेबे। ले, ले, कैसे करबे, चलाए ला पड़थे। ले ना, कभू कभार adjust सबे ले ले हस। हाँ, सबको तो ले। खा रहे हस। ना, ये ले खा। हाँ, ओकर बर हवय। हाँ। हाँ, तो ओ का बोलथे, ओकर, एकर भैया बर हवय। हाँ, रखे। अउ ओकरो बर मत रखा, सब ले आवा। हाँ। आही तो रांध के खाही अपन। रांध के नहीं दन को। ले बैठे ला। हाँ। कैसे करबे? समय के अनुसार से चले ला पड़थे। सब पूरा खा के थोड़ी लिहा जा। ये मिठाई। बने हे अम्मा सब्जी ह। अरे एक नंबर। बढ़िया बने हे बेटी। एक नंबर की सब्जी बनाए। मस्त बनिस बाबू भात सब्जी ह गा। छाँट के बहू लाए हँव ना बेटा। दिल खुश हो गे गा। ए, कहिथे दिल खुश फेफड़ा। सब ला मांज धो के, अउ मांजो मत रखबे। ए, ना रख के ना थारी में रख देबे, वहाँ से मांजही। ठीक? चा। हाँ। पानी बचला फेंक देबे, नहीं फेंकबे तो हो, कोई दिक्कत नहीं है, है ना? बाकी नहीं, वो, हाँ। हाँ। अम्मा ह ना देखही ना, त ओतको म सुनाही। कतको अच्छा काम बूता करहूँ, तब भी सुनथँव मैं। अब्बड़ बेरा हो गे। ए दई, एहू ला मोर भरोसा छोड़ दे हे। एतकन थोड़ थोड़ कर देतिस त का होतिस? देरानी हर हवत कोई मतलब के नहीं हे, न कौड़ी के न काम के, दुश्मन अनाज के। सफ्फा बूता ल मोर भरोसा छोड़े रहिथे। रगड़ा ह टूट जथे इहाँ बूता कर। हाँ, भूख लगे लगिस। खाना पीना हे घर में, भूख लगे लगिस मोर कस के। बना डाले हँव, तोर इंतजार करत रहे हँव। हाँ। बना के ठंडा हो जी खाना। हाँ, हाँ। चल, तोला गरमे गरम देहँव। चल, भूख लगत हे, चल। थकासी लग गे, भूख तो महू ला लगत हे। चल, रेंगत तो हँव जी, जल्दी चल कहिथस। ले हाथ ला धो ले ना जी। दे पानी, दे तो पानी दे। ले तुमन बैठा, मैं तुम्हारा खाना लगावत हँव। ठीक। ला खाना ला। हाँ, काला काला मढ़ा के रे। चल दे, एहू मोर भरोसा रहिथे। भाई, सब्जी तो अतकी कन हे। खाना, खाना भी थोड़ा से हे। सब ला खा के मन सिरवा दिस। लगही बाद में अपन लोग बना ले। पहले ओला खवा देथंव। मोर बर नहीं बाँचे त मत बाँचे, ओहा खा लिही। उचित कहि दे हंव कि मैं खा डरे हंव। ला न वो, केतका देर म लात हस, एकदम जोर से भूख लगत हे। निकालत तो रहेंव जी, ले ना, खा। तोरो बर आना जी, खाना जी। मोर बर? हाँ? मैं ना ओतका बेर के खा डरे हंव जी। केतका टाइम के खा डरे हस? मतलब बहुत बेर हो गे खाए म, तभो 10-15 मिनट पहिली खाए। साले तभे मोर समझ म आइस हे, तैं मठम मठम खा डरे, मोला मसाला ला के देवत हस। हैं? ले ना जी, खा ले, अकेला खा लेबे त का हो जाही? आज अकेला खा ले। मैं नहीं खाऊं। खा ले ना जी, अइसना नहीं नाराज होय, खा ले। अन्न के अपमान नहीं करे। मैं नहीं खाऊं। अन्नपूर्णा माता हा पेट के गर्मी ला शांत करथे, ओखर लिए खाना चाहिए। तैं पहिली कइसे खाए हे बता? अरे भूख लगत रहिस त खा लियो। त थोड़ा 2 मिनट रुके नहीं सके मोर आत ले? ओहो, अतेक जोर से तोर भूख लगत रहिस हे। थोड़ेच कन तो खा ले न, खा। थोड़ेच कन खा। भात ला तो। भात ला? भात ला, परोसा। परोसा, परोसा तो नहीं हे जी। जतना रहिस हे सब्बो ला तोला रपोट के लान के दे हंव मैं। हाँ। अब नहीं हे, भात सिरा गे। भात दे परोसा कहत हंव त भात नहीं हे कहत हस, हैं? अउ मोर ले पहिली के बोज डरे हस तैं, चल निकल इहाँ ले। थोड़ेच कन लगही ना जी। चल। छोड़, छोड़ ना जी। थोड़ेच कन लगही। चल, नहीं रखा मैं तो। चल, चल मोर घर ले। मैं कहाँ जाऊँ जी? तैं कहूँ जा, चल। मत मार बेटा, मत मार। अतका सुघर बहू लाए हंव, ओला मारत हस बेटा। वो माँ बाप के वजह से हवय। बइठ ना, तोला कतेक मया आवत हे, बने करत हे। अतका सुघर बहू लाए हंव, मार पीट के निकालत हे। मारना चाहिए, तो चुदिया चुदिया के मारना चाहिए, ओला काम बुता करे बर नहीं हे। नहीं, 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 माफ कर देना जी, बना लेना जी। मत निकाल, मैं कहाँ जाऊँ? मैं कहाँ जाऊँ? मैं कहाँ जाऊँ? निकल, निकल खतरा, चल निकल। अउ दोबारा एती देखबे मत, पलट के दिखाई भी मत देबे, त समझ। निकल खतरा, त दिमाग मोर खराब मत कर, तैं निकल एमे ले। चल। अरे मेले। राखी लेना हो, राखी लेना बइहा मोला, राखी लेना। बहू, पानी ला तो, बहुत जोर से प्यास लगत हे। हाथ ह टूट गे हे त अइसना डूम के नहीं पिए सकत। घरो के काम करव, सबके सेवा भी करव, ऊपर से पानी भी देव। तो करव, अपन डौकी का तो मार के भगवा दिए हे। मैं पानी देव, डूम के पी ले, हाथ गोड़ नहीं टूट गे। ले जी, पानी। आओ बेटा, बहू के याद आत हे, है ना? बैठ, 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 बैठ। मार के तो भगा दिए बेटा, कतका सुघर बहू लाए रहे तेला, हैं? याद आत हे बेटा बहू के, हैं? ये सब चाल तो तोर अम्मा अउ तोर बहू अउ भाई के सब काम हे बेटा। का करंव? जा ले आ बेटा, कतका सुघर मोर बहू हे, ले आ बेटा, हीरा बरोबर बहू लाए हंव, ले आ बेटा, जा ले आ, जा। लक्ष्मी बरोबर मोर बहू, हीरा बरोबर, कतका गरमे गरम मोला खवात पियात रहिस, रांध कूट के देत रहिस, इमन तो मोला बासी बासी भात ला देवत हे, केला के छिलका ला देवत हे, हैं? हीरा बरोबर मोर बहू, ले आ जातिस मोर बहू हा। ले आ बेटा, जा, गए त ले आबे, सौकरहे ले आबे बेटा। अतका सुघर मैं बहू, का बतांव। पता नहीं कौन सा हालत म होही वो इंसान ह, कइसना होही, मोला सुरता भी करत होही कि नहीं, के भुला गिस। हे भगवान, जइसे भी रख ओला, अच्छा से रख, ओला सलामत रख। हालांकि मोला मार पीट के निकाल दे, वो चीज के मोला गम नहीं है, लेकिन कम से कम एक बार फोन तो लगा लेतिस, मोला पूछ तो लेतिस, खायस कि नहीं, पियस कि नहीं, तोर तबीयत कइसे। ना एक ठन संदेशा भेजे, ना कुछ नहीं, मैं बहुत परेशान हूँ। अरे दीदी, अरे, का हो गे? काहे बर रोवत हस? कुछु नहीं भाई, कुछु नहीं। का हो गे, बता ना कुछ। मैं एकदम ठीक हूँ। अरे नहीं, त ठीक हस त रोवत काहे बर हस त? नहीं, नहीं रोत हूँ। अरे, हाँ भाई, मोला तोर जीजा के बड़ सुरता आथे भाई। पता नहीं वो कइसना होही, खाना कोन देत होही ओला, पानी कोन देत होही। मैं नहीं हूँ घर में ना, तब पता नहीं ओला कोन ध्यान देत होही। वाह, बड़ा चिंता करत हस। एक महीना हो गे, तोला इहाँ मार पीट के भेजे हे, एक बार भी देखे आए हो? कइसना हे कहिके, बड़ा चिंता के लगे हे तोला ओकर। का करबे भाई, सात फेरा बांध के जो भेजे हे ना महतारी बाप मन, तो ओकर इज्जत के सवाल के खातिर मैं हर चीज सहे हूँ ओकर, अउ सहिहूँ जीवन भर, तब जाके मोर जिंदगी के उद्धार होही भाई। मोला जेन बोलना हे तेन बोल लो भाई, लेकिन ओला कुछ मत बोलो, क्योंकि पति परमेश्वर होथे। अरे काहे परमेश्वर? ओकर बुराई मत करो भाई, मैं नहीं सुन सकूँ, मैं तुम्हारा हाथ पैर जोड़त हूँ। जब मारिस त तो नहीं सोचिस होही ना। बता। कइसे करबे भाई, होथे। तैं कोन? तैं कोन हस? तोर जीजा। काहे का जीजा? काहे का जीजा? हैं? भाई? मारे का तो नहीं कहे आज। देख मंजू, मैं जो भी गलत करे हूँ, जो भी मोर से गलती होइस हे, मैं तोर से हाथ जोड़ के माफी मांगत हूँ। नहीं, नहीं। नहीं, कोई जरूरत नहीं माफी की। भाई, ओकर बात ला तो सुन ले भाई। भाई, ओकर बात ला तो सुन ले भाई। ओकर बात ला तो सुन लो तुमन दोनों झन। मारे के बाद वो होथे। वो अपन करम ला पछतात हे अउ पश्चाताप करत हे भाई, माफी तो मंगत हे ना, ओकर बात तो पूरा नहीं होए हे, तुमन खामखा फिर तामस में आत हो। फिर जाके फिर मारबे? नहीं मारंव भाई, अब दोबारा गलती नहीं होय मोर से अइसन, हाँ, एक बार मोला क्षमा कर दो, दोबारा गलती मोर से नहीं होय। एक बार भी ध्यान नहीं आइस अतना टाइम से, एक बार भी आए देखे। पूरा एक महीना, एक दिन एक्स्ट्रा हो चुके, तोर सुरता म न मैं खात हों, न मैं पियत हों। कइसे घुट घुट के जियत हों, तो मैं जानहूँ, तैं का जानबे जी। पता नहीं, आज मोर दिल आत्मा इतना गवाही दे दिस कि पता नहीं मोर पति कोन हाल म होही, ओला खाना कोन देत होही, ओला पानी कोन देत होही करके। आज मैं तोला सुबह से सुरता करत हों, आँख ला आंसू बचा बचा के रखत हों कि मैं ककरो सामने रोवं गावं मत करके। लेकिन तैं मोला समझे। तोर जइसना हाल हे, वइसे मोरो हाल हवय। मोर भी खाना पीना न खाए के इच्छा न हवय, न सो नहीं सकंव मैं चैन से। रात भर तोर याद आथे मोला, अउ चैन से नींद पड़बे नहीं करे मोर। तो काबर मारथस पीटथस ककरो बात बहकावा में आके? मैं तोर का बिगाड़ेंव? गलती हो तो गे कहत हंव ना भाई, अब गलती दोबारा नहीं होय कहिके मैं तोर सामने में हाथ जोड़त हंव ना, दोबारा गलती नहीं होय। ठीक। मैं कान पकड़त हंव दे। ठीक है, मोला भी माफ कर देना जी, मैं आपसे ऊंचा आवाज में बात करेंव। मोला माँ के प्राप्ति अउ ना ही मोर देरानी, ककरो बारे में मोला चारी कोदारी नहीं करना रहिस हे, लेकिन मैं तेज आवाज में आपसे वार्तालाप कर पारेंव जी, मोला माफ कर देना। चल ठीक है, आज के बाद वइसन, हाँ, मैं गलती अब नहीं करूँ, ठीक है? हाँ। हाँ। घर जाबोन? हाँ। घर जाबोन? हाँ। भाई? ठीक। ठीक है, अब ध्यान दे, ध्यान रखबे। हाँ, हाँ, ठीक। चल। ठीक है। जावत हों भाई, बने से रहिहू तुमन।